加做牛蛙米做。पासपिं थो निवा मिजो या गुंगु ल्या जुना ठौ थो सांत्रा साके चिकपिन नियनि डोवेट चिकपिन सक्स्या महफुजी रिगु मनटुना थौ नेपाल सम्मत 1141 तछला गाट दुटिया अष्टयुगो 2078 साल असार 12 गते सञ्चरबार ख सो इलनिसे नियमि पासपिन स बागो इ पटे हाक जुल निनिहे मगाटया डिग्ली वंगु जाजुल निसे मुक 45 मिनेट जाजो न्याका उया तुन उजल ठोसक्सिन सु उया जुल नापांगो बागौले मी नापा नियमि पिनिगो प्रतिक्रिया कागुजी जाजोइ निगु चरने मी नापा इलन लासे ख्यालको निंगे गुजी थौ दक्षिबे नापा नारायण गोपाली सोल जाजोइ श्री गणेशया मी बोल ख तुइगो भो जिगो जिन्दगी ख जिगो खयान जिगो मजुगो पासापि थो मे नारायण गोपाल मरे टुंगाटनी सार्वजनिक जुल वेक डनिबले वेका जहान पेमला गुरुवाचारी बाक मेफस सुनान थो मे बारे सुये मुसु नारायण गोपाल मरे हुँका छगो एफएम रेडियो वेक जहान पेमला गुरुवाचारीको प्रत्यक्ष अन्तरबाट प्रसारण ज्याचुङ ज्याजुले छम नेवा नियमी पेमला गुरुवाचार्य के नारायण गोपाल नेवा मेमोरको बारे नियना दिला तो न्यसा इलिसले पेमला गुरुवाचार्य वेकल डब्ल्यू दुर्गालाल श्रेष्ठ सुयाटो नेवा मे हाव खकना दिला अठिए वे लिसले ठट्टे आदला देशान्तर पत्रिका वेकल नेवा मे हाल्ट नेवा रचना माग यागो विज्ञापन पियाओ कना दिला वे विज्ञापन अनुसार एकको नेवा भाइ रचना त वो न ख तर वेकल बालाको रचना लिएको बानी कठ निपु नेवा मे लिया दिला उगी मे लेट या छे ठमा हार्मोनियम थाना पर्यायना टौ खन कना दिला तो अन्तरबाट ठयके सुरक्षित डनिगुले नारायण गोपाल नेवामी बारे पेमला गुरुवाचार्य सोलह निना दिस हजुर उहाँले नेवारी गीत गाउनु भएको होइन उहाँले नेवारी गीत चाहिँ पहिला पनि दुर्गालाल श्रेष्ठको दुईटा गीत उहाँले ट्युन गर्नुभएको थियो एउटा गीत पनि नेहालजी भन्ने गीत गाई पनि स्टेजबाट गाउनु पनि भयो अर्को पनि ट्युन गर्नुभएको थियो त्यो मलाई केही साह्रो सम्झना भएन पछि उहाँले यो नेवारी गीतको क्यासेटै निकाल्छु भनेर कतिवटा विशेष देशान्तरमा विज्ञापन पनि निकाल्नु भएको थियो कि म चाहिँ नेवारी गीतको क्यासेट बनाउँछु अब नेवार गीतकारहरूले चाहिँ नेवारी भाषाका गीतकारहरूले चाहिँ मलाई गीत दिनुहोस् भनेर उहाँले विज्ञापन पनि गराउनु भयो धेरै नेवारी गीतहरू पनि आए तर उहाँलाई त त्यही हो अब छान्ने बानी लागिसकेको होइन उहाँले पछिबाट एकजना के मलाई थाहा छैन नाम बिर्सेँ मैले उहाँ गीतकारको दुईटा गीत उहाँले ट्युन गर्नुभएको छ एउटा चाहिँ तुयुगु भुजिगु जिन्दगी ख भन्ने अनि अर्को चाहिँ डकले सागु ऐला यस्तै के भन्ने दुईटा गीत ट्युन गर्नुभएको छ अनि त्यो चाहिँ अहिले पनि छ मसित तर त्यो चाहिँ हार्मोनियममा कोठाभित्र मात्रै रेकर्ड गरिएको छ उहाँको इच्छा चाहिँ ठुलै थियो निनाजिल नारायण गोपाल नेवामी बारे पेमला गुरुवाचार्य विचार आ निने वेमी तुयुगो पो जिगु जिन्दगी ख जिगु खयान जिगु मजुगु सोवले नारायण गोपाल रचना गिरिजा प्रसाद जोशी तुयुगु पो जिगु तुयुगु पो जिगु जिन्दगी खा जिगु खयाना जिगु मजु तुयुगु पो जिगु जिन्दगी खा जिगु खयाना जिगु मजु रंग गए
गे पत्ता छादा रूप जिगु थजु तुयो हो जिगु जिंदगी खा जिगु खयाना जिगु मजो छंगु कलमा जोगु बाखा मेगु कलमा चुके मखु छंगु कलमा जोगु बाखा मेगु कलमा चुके मखु छंत छुघा लागु दनिसा छंगु घाले ढुके मखु छंगु घाले ढुके मखु खाजी देगा प्याछनु गले छंगु मतीना जिगु गदू छंगु आशा पुगु जीवन व्यर्थ पुत धमखु छंगु आशा पुगु जीवन व्यर्थ पुत धमखु आशना दुख गबुले तमखु दुख गबुले तमखु समय सा दिकी थो बाख उमवसा ठीक दो रंग गगे पत्ता छादा रूप जिगु थजु तुयो हो जिगु जिंदगी खा जिगु खयाना जिगु मजु ये चोंगो ना जागो बहा मध्ये छौ इटुम्बा ख इटुम्बा टालके निगु खलुम सुइछि त्या छौ इटुम्बाले चम गुरु मापा अले मेम ख राजमती तो राजमती मे गुलिपुरा सुना टाइम अफ नि तर कवि वर सिद्धिचरण श्रेष्ठ टापु कथा राणा प्रधानमन्त्री जंगबहादुर राणा बेलायते उहाँले वेट ठो राजमती मे ढुङ थाना स्वागत याउटका काशनाथ तमर्जु फुलागो मोडु पर्के चुया टाउलो उब्ले निसे ठाउँ टक मड्डीको लोक वाना वया चंग ठोम्मे राजमती त ठिठी मे दुठिका मे हाला टाउलो अझ ओकुन्टिने जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ अझ न राजमती वट्टा ननी आन दुठे चोरका मिचो यादल आ ठय राजमती लुमंका चुया त नु मिन्ने मि बोल्थ दु ताहा ननी इटुम बहा ल्युन स ल खनी अन्टिने वया जित आन राजमती दनि थे हे चोनी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ रचना न्यू वज्राचार्य संगीत गायक सत्यनारायण मानन्धर
सत्यनारायण मानन्द टाल्की छिट 6 मिनट मस्योई गुगु मेख जिगु देश छय छजिट अटिय ठुलिय कि ओह गुलिय गुलिय ठो मे टस्क लोक वाउ मेख आन ठो इले बिले हाका हनि ठो मे गुलख्या नेवा यफम त सुरुजुले डकले नापा ठय मे उर्गाट न्याना चाहिँ नि जाजो न्याकु जित बांके लुमनि वेकै नेवा मे साधारण मे मुजु से ऐतिहासिक कठाइगु मे जुया चौंदो गटके उलाइपी मल्ल जुजुपी महेन्द्र मल्ल प्रताप मल्ल व जगत प्रकाश मल्ल पिनको रचना संगीत बड्दैना वेकला हालाटे आदि आनिने वेकया दचिति फुलाउ छपु नौमे तो मे बोल नाच चुए चिसा ढ्याट्न ताहा ननी इटुम्बा लिउन सँग खनि मिन्ने ताहाननी इतुम्बा हाल्युने सलाखनी ताहाननी इतुम्बा हाल्युने सलाखनी अनथिने वोहे जित आन राजमती दनी थे हे चोनी हो राजमती दनी थी हे चुनी गेचो मस्यु राजमती मिसा गेचो नमस्यु बीजखनी तिसा गेचो मस्यु राजमती मिसा गेचो नमस्यु बीजखनी तिसा तर अनगबले जी छम मिसा खनी तर अनगबले जी छम मिसा खनी राजमती दनी थे झस जित चुनी राजमती दनी थे चुनी हो राजमती दनी थे चुनी वया पला थुली लुचु लुचु सोसोम है मीरे कुचु कुचु वया पला थुली लुचु लुचु सोसोम है मीरे कुचु कुचु जिता सोसो मुस्काओ जबन हिलावनी जिता सोसो मुस्काओ जबन हिलावनी राजमती छम्हा जिके दुहाओ थे चोनी राजमती दनी थे चोनी हो राजमती दनी थे चोनी ताहाननी इतुम्बा हाल्युने सलाखनी ताहाननी इतुम्बा हाल्युने सलाखनी अनथिने वोहे जित आन
राजमती दनी थे हे चोनी हो राजमती दनी थे हे चोनी पासिपे नेपाल छौ सुया अपो जाति अपो भाषा संस्कृति दुगु देश का थन्चोपे छौ जात मेग जात त सम्मान यागु संस्कृति नापान सेन्दु तो परम्परा अझ विकास ना यिंके माउ खन्दु ए चोले छिस छौ जातीय मनुख मेगु जातीय संस्कृति सभ्यता आदर व गौरव टेगु जुगु मखु छौ भाषा मेगु भाषा खंगो दुठिका न छिस मेगु भाषा त सम्मान यागु थट जुलके छौ भाषा खंगो मेपिन सन सिका काई गटके भारतीय संकिपा लव इन टोके छौ हिन्दी में सायोनारा दुठ्यावले झिसं टक्न सायोनारा टागो बाई बाई टागो गासिलो ठटे मेगु में बंगाली शब्द भालु बासी दुठ्यावले ठो टागो बंगाली भाषा आई लभ यू टागो गासिलो ठटे ठन्टा नेपाली बजारे छकु मि प्या वगदो गुगु मि लोक भाट टस्क बे बेदिलो थो मे नेवाटे ना जागो ल्यासी पाउ शब्द जग दुठका तौ मक्की आको पटासी मैचालाई गुली सुहाउने दौरा सुरुवाल बाउचालाई गुली सुहाउने ढैगो निसे कया खोपिया ना जागो जुजु तौ अले नेवाटे ना जागो ऐला न दुठका तौ थो खे भाइ मे ठटे नेवा खवट दुठका तौले थो मे नाच्न लिना नेवा समाज न बे बेदिलो आ निने वहे ल्यासी पाउ थुके गायक ख राजन राज शिवा कोटी डे क्याप्टेन बेओनसी फार्मेसी मे चोमी मन्दिरा टुङ्गेल संगीत राजन राज शिवाकोटी मिन्ने लस्सी पाऊ मुखै रसाउने लस्सी पाऊ मुखै रसाउने हाकु पटासी मैचालाई गुल्ली सुहाउने हाकु पटासी मैचालाई गुल्ली सुहाउने लस्सी पाऊ मुखै रसाउने लस्सी पाऊ मुखै रसाउने दौरा सुरुवाल पाउचालाई गुल्ली सुहाउने दौरा सुरुवाल पाउचालाई गुल्ली सुहाउने so honey रातो गाला पिंकी माला कपाल बाटेको रातो गाला पिंकी माला कपाल बाटेको लस्सी पाउ खाँदै मैचा औँला चाटेको लस्सी पाउ खाँदै मैचा औँला चाटेको गप्पाई मिठो बाउछाको जुङ्गा ढल्केको गप्पाई मिठो बाउछाको जुङ्गा ढल्केको मस्की मस्की मिठा कुरा गर्न पल्केको मस्की मस्की मिठा कुरा गर्न पल्केको लस्सी पाउ मुखे लसाउने दौरा सुरुवाल पाउचालाई गुल्ली सुहाउने हाकु पटासी मैचालाई गुल्ली सुहाउने लाई बलिलाई लाई बलिलाई लाई बलिलाई लाई बलिलाई चिउरा कुटी मकै भुटी खाजा बनाउला चिउरा कुटी मकै भुटी खाजा बनाउला जुजु धौरा ऐला सँगै खुसी मनाउला जुजु धौरा ऐला सँगै खुसी मनाउला जटा जटा फूल पुच्चा तेते मोरे बुल्चा जटा जटा फूल पुच्चा तेते मोरे बुल्चा कफल पाक्यो पल्ट छोरे बन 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 दुल्चा कफल पाक्यो पल्ट छोरे बन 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 दुल्चा लस्सी
रसाउने दौरा सुरुवाल पाउचालाई गुल्ली सुहाउने हाकु पटासी मैचालाई गुल्ली सुहाउने गुल्ली सुहाउने Siva Kuti the baddest rider लस्सी पाऊ मुखै रसाउने लस्सी पाऊ मुखै रसाउने हाकु पटासी मैचालाई गुल्ली सुहाउने हाकु पटासी मैचालाई गुल्ली सुहाउने लस्सी पाऊ मुखे रसाउने लस्सी पाऊ मुखे रसाउने दौरा सुरुवाल पाउचालाई गुल्ली सुहाउने दौरा सुरुवाल पाउचालाई गुल्ली सुहाउने गुल्ली सुहाउने आजको प्रतिक्रिया भनेको छु डक्लेन नापाङ्गु प्रतिक्रिया डु लेडी फर्स्ट आथे नुचिल लक्ष्मी टुस न्यना चना शान्तराज दाइ नुचिल लक्ष्मी टुस जु न्यना चना डिग्ली सुबा मेगु प्रतिक्रिया डु अर्गानिक सानो ताम्रा आकार रेडियो नेपाल निनिको जीवन डबु लुमसवल ना छपिन्ट सुबा डु अर्गानिक सानो ताम्रा आकार जु ठो जीवन डबु हे डाजक तासा जु छिटन सुबा ब्रह्मदेव श्रेष्ठ वेक्न चुइदिला जोजलपा भिसुट जिगोना छिटा जोजलपा भिसुट थे चुइदिला नेवा मेजो 60 पोंक न्याना ठौ यो विशेष हिन्दी मेट नेवा भाषा न्याना नापनाप डबु प्याखा लुमना होला अले सिनाजे मेचुङ खंगट यक्को टोपना वन्नुको ल गटके सुओमा विशेष याना सिनाजेबले ठुटेको ठल अथिया मेमेगु न जाजो नि निन खनिमा सुबा ब्रह्मदेव श्रेष्ठ जु जाजो नि प्रसारण यात यक्वे ठाकुई जी बालक अव्यस्त मुजुगले छौ जाजो डाक्टर स्टोन से निचिमा लिप सया वलके अफि उले बिचाया माली टोपना वंग पुलांग खंग चिस यक्को मसिन गलो अजा गुली गुली हाना छला हे माग दुसा गुली इनो टोटी टुंगको छेल्टा ठाकुई आइट छलिफु छलिमा नेवा यफिम वे टुंका टोपना उना टुंग जोजलपा वटा छाटा तयु ख हन जिला वडु ठोक्रम यागा यंकिमा सुबा कविन्द्रलाल प्रधान जुन चुइदिल ठौयुक जाजो न नापेको ठ्या मुक्क बाला भिन्तुना सुबा कविन्द्रलाल प्रधान जु जाजो नाप्ठ्या बाला टाका डिग्ने सुबा नप भिन्तुना जय प्रकाश साक्य वेकल ट्रिडल जोजलपा शान्तराज दाइ जिगुन जोजलपा मिलेजा सापे बाला यको डट निन मुखंगो सत्यनारायण मानन्द जुय मिनियन दया सापे लेटल सुबा जय प्रकाश साक्य जु मिल्याटिको छिट यौली जिन सन्तोष जुल मिन लेबले नियमित पनि यहीले मैले युगो ठण्डा जुई छिट सत्यनारायण मानन्द हरिय मिनियन यो ठेटल वेकै मि सवाले छता बेस दु ठौ वेकै नुगु मिनियन हा दिजु आ मेजु सले छफ मिनिने गुमी बोल ठटिदु जुगुनुले कायना छन्त छुदत छ प्रेम याना छ्या टोटा ठुके सख जुनु श्रेष्ठ लेव रचनाकार गोविन्द युमर आ निने फयमी
नियमी पासपि त इलो मलागले ल्योगो प्रतिक्रिया बोनी मखन लिपियो अंक मदन हर्ष वज्राचार्य इन्द्र प्रसाद श्रेष्ठ प्रकाशमान सक्को राज सुरेन्द्र राज साक्य सुरेन्द्र बहादुर साक्य कीर्तिसुदन जोशी व ओम पीके श्रेष्ठ कमेन्ट बोनी हुजी ठोटुङका निगु चरणीय जाजो अन्याय गुकी मिव ख्यालिकोच कुन न्यनी हुजी जाजो न्यवा मिजो नियमी पासपि ठाउँ या न्यवा मिजोले छिकपिन्टा हानास क लस्कु सेना ठो जाजो या निगु उचरने मिव छप ख्यालिकोन न्यनी हुजी निगु उचरने नापाङ्गु मिडु छपटस्कन लोक वाग मे गायक चोमी व संगीतकार सोम छमिया ख वेक ख ल्यामम सर्जक उजन साक्य वेक यो मैचा शीर्षक या स्वा सोया छ लुमनावल मन जिगु सिचु सिचुनावल ठो मे ल्यामटे पुचले टस्कै लोक वा ठो मे भ्यू जगे 4.5 लाख छेन पंगु चोमी ल्यामम जुसा ठो मे मेगुले छगय मेगु पाइ खगु मुदु डक्को मेगु नेवा खगलो ह चाका टाउटो मे ल्यासल्यामटे येगु कन कम्पोज या जंगदो झिगो पासिए मे ल्यासल्यामटे मुटी काक्ट ठजग मिन अट्या आपसेक दु आ निने वहे उजन साक्य मे soya chahilu manawala manjigu sichu sechonawala uke chawani mate to ta chita thana fe wo sa chai jaka jigu ga dunne gonna win it in re mai cha wani mate ala hata cha mala gonna win it in re gonna win it in re oh mai cha wani mate ala hata cha mala gonna win it in re oh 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 Tui Santa malachona Kana timilati Jagu changu mana Uki jiguli kocho Jita chan dhaya chon Fe wosa chai jaka Jigu nuga dunde Gonna win it in re mai cha wani mate ala hata chai mala gonna win it in re gonna win it in re oh mai cha wani mate ala hata chai mala gonna win it in re oh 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 Asi pala curla likachon Katsa tinila na pelatichon Guli kotsan ta temani Liko bacha waya beauty cha Matina ya ka bacha la ya beauty so Sango mule ya ta funga deke mani Uki chawani mate Tota jita thana Fe wosa awa wosa chahe jaka Jigu nuga
दुने गनुवने तेन्नारी मैचा वनी मते आला हाथा चाय माला गनुवने तेन्नारी मैचा वनी मते आला हाथा चाय माला गनुवने तेन्नारी ओ ओ ओ ओ ओ ओ आनिन छफ ख्यालिकु या नाडो खु ख्यालिकु ठड्डो निम्टिपु चोट खुरा देना चुन शुद्ध चाने तले बैगले मिरमिर चुंग पलाछु सटाया कलामा भाटमेसी मया गिलगिलियाना ताल सोसा तले मिरमिर चुंग जुडु खुवल ठेचु भाटमा मिख कनि खता मिख बुबु सेना ताल खुऔ खसा अति मिरमिर पलाछना जुइला म हाम्रो डन्डा सुंग दियो पल्क जाका छु सबट मौल हन कलामा भाटमेस्ट ठना ढल सोसा आ तले छुए सबट मौल खुल जुई निम तले वना सोमले बैगले चंग लीग कसरी के यो डेमा टाप डक्को सुचको खुयाय गाटे आ निने जिस युक्कु निनाव या चंग छपुमे छन्ट जी टाठे यो खसा रचना सुनिता रञ्जित संगीत वीरेन्द्र कुमार साके खसा जुजुकाजी रञ्जित ठोम्मे गायक ख जिधयो खसा खोखच जित धैजो छन्त जिधयो खसा खोखच जित धैजो सोनान ताई ढक ग्यासा तिजक हपने कनाब्यो सोनान ताई ढक ग्यासा तिजक हपने कनाब्यो जिधयो खसा खोखच जित धैर्यो मसोयाती मिखा सोया कवया न्यानी वया बरु छका यो मधका धारे जिता छन्त जिथाथे यो खसा खोखच जित धैर्यो छन्त ये का चुना चंगुआ से पिया चुना न्यानी वया बरु छका यो मधका धारे जिता छन्त जिधथे योग खसा खोखच जित धैर्यो छन्त जिधथे योग खसा खोखच जित धैर्यो सुनान ताई ढका ग्यासा तिजकन हपने कनाब्यो सुनान ताई ढका ग्यासा तिजकन हपने कनाब्यो छन्त जिधथे यो खसा खोखच जित धैर्यो
आनिन छपु नेवा गजल गजलीय चुमिख भूषण प्रसाद श्रेष्ठ सङ्गीत द्वारिकालाल जोशी गायन फट्टिमान राज भण्डारी सजता गुलिया उल्हे गजल सखना लुयाओ गले गजल सजता गुलिया उल्हे गजल सखना लुयाओ नुगले गजल नुगले गजल नुगले गजल नुगले गजल नुगले गजल सखना लुयाओ नुगले गजल सखना लुयाओ नुगले गजल के बसा सबोयावे मस्वत के खरा जिगु है गजल थनुगा के बसा सबोयावे मस्वत के खरे जिगु है गजल थन संग न स्वा फसल होले वो मग्न जुयान मनुखा गजल सजता गुलिया उल्हे गजल सखना लुयाओ नुगले गजल नुगले गजल नुगले गजल नुगले गजल सखना लुयाओ नुगले गजल सखना लुयाओ नुगले गजल गन रूपली से हिस छाती बोला मख जुया अना प्यावल गजल गन रूपली से हिस छाती बोला मख जुया अना प्यावल गजल जिमिया मजीता बिल गजल जिगु जान प्राण फुटा गजल सजता गुलिया उल्हे गजल सखना लुयाओ नुगले गजल नुगले गजल नुगले गजल नुगले गजल सखना लुयाओ नुगले गजल सजता गुलिया उल्हे गजल सखना लुयाओ नुगले गजल सखना लुयाओ नुगले गजल
सखना लुयाओ मुगल गजल पासपी जाजो न्याना चुनाइल गस्टाल थे कमिन पक्ष छुया दिस जाजो ई कोचाइ न छिपिन सक्ले याउँ क न्याइपको चुनाव दिस सुबा जोजल जाथ नेवा मिथ